अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह जनाब आज हुर्रा मोटर्स पे आमुत न्यू स्टॉक तो न्यू कलर ये तुम वो चॉकलेट कलर ब्राउन कलर गाड़ तो बेम मुख्तलिफ कलरस मज वाइट कलरस मज गाड़ अवेलेबल बे स्विफ्ट गाड़ तो नश अवेलेबल वनकस तो हुर्रा मोटर्स ओनर अब्दुल कयूम सब अनु तशरीफ दी तुम थोड़ा इंट्रोडक्शन खुर्शी साहब कस्टमर वारिया डिमांड करान तुंद फॉलोवर्स खास कर तुंद फॉलोवर्स वारिया डिमांड करान कि कयूम साहब आज थोड़ा कलर आसन डिफरेंट बे कर यथ कलरस वारिया कस्टमर डिमांड ठीक तो तम मूजूब इको स्पोर्ट्स 2015 मॉडल एंडिंग नवंबर इको स्पोर्ट्स 2015 टाइटेनियम प्लस पुश बटन 6 एयर बैग वाजन गाड़ कम चले बम्पर टू बम्पर पेंट ऑरिजिनल ऑलमोस्ट ऑरिजिनल बे लिटिल बिट स्क्रैचेस तुम हेकान ब्या गाड़ आम 2014 मॉडल इको स्पोर्ट्स ट्रेंड प्लस वाइट कलर ये मजीद ट्रेंड प्लस मज एलॉय व्हील्स लगे टाइटेनियम ठीक कन्वर्टेड टाइटेनियम बन गाड़ तो ABS रूफ पिलर लगे गाड़ वाइट कलर गाड़ बम्पर टू बम्पर ऑरिजिनल लिटिल बिट स्क्रैचेस गाड़ अम पे ब्या गाड़ इको स्पोर्ट्स 2015 मॉडल टाइटेनियम गाड़ बारामूला RTO पे NOC गाड़ टित ब्या गाड़ नश आम आज स्विफ्ट VXI 2024 मॉडल वारिया असल रेट्स मज दिमो गाड़ फाइनानस सठा वारिया असल रेट्स मज दिमो कि कस्टमरस गोब पगह गाड़ नीन कहीं